जिंदगी में टेंशन आ गइल बा, हमें जिंदगी में टेंशन आ गइल बा। मार के मोबाइल धरा गइल बा, मार के मोबाइल धरा गइल बा। अरे का बोल बा, अरे का बोल बा, मार के मोबाइल धरा गइल बा। हो के को भाई रे, चलो कोनो बात नहीं रे, वाई तो हम तो ओकरा के कुछ पहना दे, ओकर हम तो पही नहीं ही मजा आ गइलो। मन के मोबाइल धरा गइल बा। कन्या बन गई अपना पहचान में रहो। अरे बाप रे बाप, मन में आज फ्रेश हो गई। अरे बाप रे बाप, क्या हुआ, क्या हुआ? अरे बाप रे बाप, कहो क्या रे? सड़िया को का खुली पड़ते? दान को देनी, दान को देनी? गंभीर आदमी रहे, भूखाइल मुँह रहे तो कहनी ले लो पहन लो साड़ी। अरे बाप रे बाप, हम तन के समाधान क्या करे करे शेरवानिया खोल के तू शेरवानिया पहन ले लुक अब दे 10 शेरवानी तो शेरवानी दियो अगर के ऊपर कर। और एक तो आदमी देखिए तो का कुल पहने हां? अरे हम पैसा चलाओ घरे हां? हे भगवान बताओ हम का सोच के शेरवानी खोले, हम सोचे न कि शेर और ये सब करे पहन चुपचाप। तू दुआली हवे दुआला दुलाई है ए पगलो जानता रू पुगल तोर माई पुगल। अरे सुना हो हम शेरवानिया खोला है कि मर मैदान कर तो खराब हो जाए, मतलब छूत हो जाए, यही सब खोल खाल के मैदान में बस घूमते पे कहो। अरे ये सब का करे तरी रे? ती दुआली बन के रुका ये सब माई के देना हमार। अरे मार के मोबाइल डराई शेरवानिया को हम मैदान को ना चाहत रही ऐसे न कि का तो फापा हम पैसे तो के को बा बोले ले वहीं से चोर देने मार दे वहीं। जाए दादा सब नाच देल। देखो शेरवानी दे हम बस बिना शेरवानी के जाए। ऐसा ही चल हम अपन साड़ी ले तब खोल देते ले। अच्छा चल चल ऐसे ही चलते हैं। जिंदगी में टेंशन तो, अरे जिंदगी में टेंशन आ गइल बा, मार के मोबाइल धरा गइल बा, मार के मोबाइल धरा गइल बा। अरे चल कौन ना जाए कर रे? चल अरे दादी मेरे तारा चलते बोलेरो वाला के मार के बगल दे लू को तो कि होने जाए करल हो तोरा मिट्टी का हिला तारे। चल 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 दिले गोई ओ दुनिया वाली दम सुनो दिले एगो बात कही गोई। तोहर रास्ता में जौन करेगा तौन कइबे कोई ई हमर गांव हमरा कम से कम मुंह लुकवा ले दे। नहीं चल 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 चलो कन्या का रे तो पत के बालू हो ई के है? ओ ये पिसा कब चली तो सुनिए तू बियाह कर गोल बोले का बोल बियाह ना मिला कुल हमर ड्रामा ना कुल हमनी का चलेला ना हो। चले ले पहनाइले आया हां अपन मेहरानू कैसे ले जी हम मेहरानू मोरा ये तार मेरा रोई, दे हो दे ये तार मेरा रोई तो ई साड़ी नहीं की पहले कुछ शेरवानिया तार पे। हमार मन हमार मेहरानू हम कैसे लेके जाए? अब हमारा बुझाई न बताओ हो ई सब तेला बेटा न हो बुझाता पावर चल से बियाह कर दिलबे सर। तू जानता रहा हम माई चल भाग जो हमारा काव से मतलब तर जो मन तो कराओ एक चल तेरा रंगिया रानी। अरे अरे हे चल के ए हो हैं ओकरे संगे हम चल जईती कर बहुत सब नीक लागत आ देखे में। भगवान पहले ही सोच ले ना तो तू को दूसरे के संगे न पाता अगर देता तो हम ना जाने कि हमारा छाका बने। बताओ हो सो बरतिया घरे आ गई न सर। आए अभी तक कनिया दुल्हन की गाड़ी कहाँ रह गई? हम कहत रही अपना मरद से न कि पहले कनिया के गाड़ी विदाई करा के तब पीछे से कोनो गाड़ी खोले के, लेकिन मरद के हमारी चिको ना बुझल। बतावा फोन लगाओ तनी बबुआ फोन नहीं खेलाओ कि हाँ कहाँ बाटे कहाँ नहीं।
अब तैयारी तो कोई दिल बानी पूरी उड़ी सब बनिए गइल बाटे सब गांव घर के गोतिया देर की बोलिए दिल बानी चली घरवा आंगना बाहर के चिकन क दी फिर कनिया जब बाजल से घर में न तो झाड़ू ना लगा जाला लक्ष्मी को खेली सब कनिया बाहर झाड़ दी जल्दी से नुआ जैसे भगवान जी ऐसे गाड़ी जाए तहीं पलटी खाए तर से जीव डेरात रहता जब तक घरे ना आजी हसन तब तक हमार करेजे पे हाथ रही हैं बताओ ना अगर रहती से घरे तक एक इचु को हमार चिंता ना रही और हमार निक रहत न तो पहले कनिया के गाड़ी विदाई करल हम पहले अपने ना के डेरा डाल त नहीं जा सब से हमार घर है कनिया भी होनी है न ते ड्राइवर कैसन बाटे कोई पियरे नहीं ना ड्राइवरवा नहीं भगवान जी ए राजा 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 कोरे जाने समाज बेटाई तोनी माज उठालो तोनी कोरा अरे बोहिया अरे बोहिया में कुसु के सोइया मारला कच कोच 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 बोहिया में कुसु आई हो ना तियू ई तू का छाका बन के घुमत रह दुल्हन देखा देख मैं छाका देखे बोला ठीक कोई ले मैंने अरे नतिया एकर सड़ी चुनरिया बल्कि ओढ़ ले रहता सड़ियो पहन जैसे चुनरिया ओढ़ ले वाले अरे अपन सेटा कर के तोरा गाड़ी देख के बता दे ले जितना मारे के मार दे हमरा के मुझे ना तू मरना है कि का करे बड़े ये दुल्हन तू काहे पहन लुआ तार साड़ी कहां गइल साड़ी तो बेच देल बानी दूसरा के दे देल बानी मारे जान तरी रास्ता में का भइला लाग गइल मैदान अच्छा पहले बस बेचारा ड्राइवर आवत रहला तनी किसा शीशा में झांक के देले हना वो मार देले कि वो जब को किसी आके उतार देले बुझाता पागल देख के मेरे बियाह करने दान दहेज के चलते एकर बात काहे ना तंजे सुन ओ मेरे तो देन बा सुनले त बा नहीं कहीं देख छाका के रूप में आइल बने हां हाँ। कर देन बटे का कइली है कनिया रात के इतना पूरी घिस लेला है ना कि सुबह जल्दबाजी में मैदान ना कोइले है पलकोनी पर जाए के पाछे होगे के चलते फ्रेश रहिए से हाई पहन ले है चढ़ा ना रे तू ना कहत रही चाधा सुनो कनिया तू तो चुपे रह तू ना कहत रही कि तुरंत ही बस कहता सुने के पड़े हां कथा सुनाई के बाटे ऐसा सेरेमनिया खोल के मैदान करत रही अच्छा तब तक हम सेरेमनिया पहन ले यार भाई अही हो बी पता तार सड़िया हो गोपी आदमी के जोपुरी में अरे भैया कुछ ऐसा डोमू रोडा पतन रहली हां ये बच्चा ओने हम खड़ा में जाके उसके जेल को सड़िया दे देले बिया अरे हम ना दिन के दहेज के चक्कर में कर बाबू भाई साफा पागल से भेंट करावत हमरा के ओए हो बाबू और हम जाई अपन तोनी में बोल नहीं दे ले हो गइल हमरा घर शुभ काम सब शुरू में बिगड़ गेल काम त लास्ट में का करी रे एगो बात कही मैं तोर दोस्त नहीं खे सब ऊपर वाले के दोस्त बा ऊपर वाला के दोस्त ना सब पैसा के दोस्त बा कहां पैसा ना हमनी के इतना ले रत्नी नहीं पागल मिला ऊपर वाला के दोस्त बा पैसा तो ठीक बा पैसा लेके गहना गुड़िया अपने के बनवा लेली ना हमारा जिंदगी में आग लागल भटाइल अबे कुछ नहीं बिगड़ वही गाड़ी पे आइलिए वही गाड़ी पे बैठावा ले चल के करना घर पहुंचा एगो बात सुन जरूरत नहीं खीसन कनिया के ओकर बाबू माई के फोन कर के बुलाओ ओकर बाबू भाई के आज जे विदाई वो अगर रही घरवा में लुको ए चोरी सब फंसे लगे मर जाए लुको घर में ये दादा के देख ले का कही हमार त इज्जत ये साफा चौपट हो जाई काटना निमन से लोड हाथ थरिया सजे लोनी के बन लगा के पड़ीच के आ कनिया उतारब ई सब शेरवानी पहन के खुदे चल गइली घर में लेकिन रखम ना एकर भाई बाप के फोन के बोला त नहीं पागल हम रख के का करब ना